बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व अला अहलि बैतिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल-मासूमीन। अम्मा बादु, क़ाल इमाम अली अलैहिस्सलातु वस्सलाम, कुल्लु यौमिन फ़हुव ईदुन लिमन ला युसल्लाहु फ़ीहि। नाज़रीन किराम, सामिन मोहतरम, सलाम अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन किराम, ईद उल फितर जे मौज़ू ते तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। ऐं अॼु असां बयानु कंदासीं त ईद उल फितर कीअं मल्हाइणु खपे। सभ खां पहिरियां पंहिंजे ख़ालिक जो शुक्रियो अदा करणु खपे, जंहिं अल्लाह ताला साल जे ॾींहंनि मंझां कुझु ॾींहं ईद जा मुक़ररु कया आहिनि, जंहिं मंझां ईद उल अज़हा जो ॾींहुं आहे, ईद उल फितर जो ॾींहुं आहे, जुमे जो ॾींहुं आहे ऐं ईद गदीर जेका मोमिननि जे लाइ वॾे में वॾी ईद आहे। ऐं इमाम अली अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था त मोमिन जो हर ॾींहुं उहो ईद जो आहे, जंहिं ॾींहुं इहो इंसान, इहो मोमिन अल्लाह जी मासियत न करे। जीअं रसूल इस्लाम फरमाइनि था त ईद जे ॾींहुं फ़रिश्ता हर घिटी में बीह करे इहो ऐलान कंदा, ए मोमिनो, तव्हां पंहिंजे रब जे तरफ़ जल्दी करियो, ख़ुदा जो शुक्रियो अदा कयो ऐं नमाज़ पढ़ो ऐं मुस्तहिकीन ताईं फितरो पहुचाइण में जल्दी करियो, ताकि उहे मुस्तहिकीन ईद कनि। यानी फितरो ईद खां पहिरियां ॾियणु मुस्तहब आहे, ताकि मोमिन फ़क़ीर फ़ुक़रा उहे ईद कनि। ऐं ईद उल फितर जा कुझु ऐं ईद उल फितर जे ॾींहुं मुस्तहब आहे गुस्ल कजे, नवां कपिड़ा पाइजनि, अगरि नवां न आहिनि त साफ़ सुथरा हुजनि, ख़ुशबू लॻाइजे ऐं ईद निमाज़ पढ़िजे। नाज़रीन, ईद निमाज़ बरक़ात निमाज़ आहे, जेका मुस्तहब आहे, अकेलो बि पढ़ी सघिजे थी ऐं जमात सां बि पढ़ी सघिजे थी। अगरि हिकु शख़्स फुरादा निमाज़ पढ़े त उन में ख़ुतबो साक़ित थी वेंदो आहे ऐं ईद निमाज़ जो वक़्तु सिज उभरण खां वठी ज़वाल ताईं आहे। पहिरीं रकात में 5 तकबीरूं आहिनि ऐं ॿी रकात में 4 तकबीरूं आहिनि ऐं हर तकबीर खां पोइ कुनूत पढ़े। नाज़रीन, ईद निमाज़ खां पोइ पंहिंजे अज़ीज़ अकारिब सां ईद मिलजे ऐं ग़रीबनि, फ़क़ीरनि ऐं यतीमनि ते शफ़क़त कजे। ऐं रिवायत में आहे त कोई शख़्स कंहिं यतीम जे मथे ते शफ़क़त सां हथ फेरे त इन हथ जे हेठां जेतिरा वार अचनि था, अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे फज़ल सां उन शख़्स जा तमामु गुनाह माफ़ करे थो छॾे। ईद जे ॾींहुं पंहिंजे वक़्त जे इमाम ज़मान अज्जलल्लाहु फ़रजहु शरीफ़ जे ज़ुहूर जे लाइ दुआ करणु खपे, इस्तिग़फ़ार करणु खपे ऐं ईद निमाज़ ज़िक्र इलाही में गुज़ारणु घुरिजे ऐं अजायो ऐं फ़ाहिश कमनि खां इज्तनाब कजे। जीअं इमाम हसन अलैहिस्सलातु वस्सलाम ईद जे ॾींहुं कुझु शख़्सनि खे इमाम अलैहिस्सलाम ॾिठो, उहे रांदि रूंद करे रहिया हुया। इमाम अलैहिस्सलाम पंहिंजे सहाबा खे ॾिसी करे फरमाइनि था त अल्लाह रब्बुल इज़्ज़त माह मुबारक रमज़ान खे मैदान मुक़ाबला करार ॾिनो आहे ऐं इन मैदान में, इन माह मुबारक रमज़ान में हिकु गिरोह उहो आहे जेको रोज़ा रखी, निमाज़ूं रखी, नेक कमु करे, उहो कामयाबु थी वेंदो आहे ऐं हिकु गिरोह उहो आहे जेको इन महीने में कोई बि नेक कमु नाहे कंदो ऐं उहो नाकाम ऐं खसारे में हूंदो आहे। इमाम अलैहिस्सलाम फरमाइनि था, ख़ुदा जी कसम, अगरि हिजाब हटायो वञे त जेके नेकी करण वारा आहिनि उहे पंहिंजो पाण खे नेकी में मसरूफ़ ॾिसंदा ऐं जेकी बदकार शख़्स आहिनि
उहे पंहिंजे पाण खे गुनाहनि में मसरूफ़ ॾिसंदा। बसि नाज़रीन, असांखे घुरिजे त आइमा मासूमीन अलैहिस्सलातु वस्सलाम जे रस्ते मुताबिक़ जीअं आइमा मासूमीन अलैहिस्सलाम ईद जो गुज़ारण जो तरीक़ो ॿुधायो आहे ऐं जेके मासूमीन जा फ़रामीन आहिनि उन्हनि मुताबिक़ ईद गुज़ारणु खपे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।